बैठा रहा था हम इलाज करते नहीं बाय बोलल छोटू बाप रे बाप ए टू जेड हतना गंदा बात हसन मंच पर बोले के चाहे गो खा के कहता है अरे तेरे यार आवा हो किडनी आवत गुरु जी किडनी आवताड़ी किडनी तने नाल के टोन में दो उठा दो तने हाय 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 दो गोला गावे के बाद तो शास्त्र से गावा हां जानकारी से गावा खाली खाली तारा मुंह में गंदा खाली भरल बा हाइल हाइल हमर नचनिया का कहत रे जई का दो लौंडा लेके आइल बड़ा पप्पू भैया ध्यान दे कहत रे जे हम लवंडा लेके आइल बनी का दो ओहो लवंडा हमारा बेंजी वाला का भाई है हां ई लवंडा ई बेंजी वाला का भाई है इनकर नचनिया बेंजी वाला का बहिन है अरे जा आओ तो इधर आओ जा धरा बाप रे बाप हे हनुमान जी हमरा के जीवन में केहू ऐसा शब्द बात का प्रयोग ना कर रहा लेकिन आज हलचल जौन तू आज भाषा के प्रयोग कर दिया सही कपड़े सही दुखाए लगल धारा हो देखा तो है तो है मैं तने लाइन है मैं लाइन कोटावा छोड़ा था कोटवा छोड़ता देखा हो ठीक बा हम बेंजी वाला का फालतू फालतू बोल रहे हैं हाय हम बता देते नहीं बाबू फालतू फालतू हम बताओ तने रोको चुतिया कहता हमारा का कहता जे चुतिया साला अस्थिर बैठे कर जवाब हम धैले बन भैया तने साउंड तने बन गया ठीक बा ठीक ठीक लागो वाह हाय अरे क्या ना कोई नक चिपटी हेलो नक चिपटी आउ रे पुरस्कार हमरा के दल बाणा बाबा हैं बाणा बाबू मतलब जकर शादी भी आने के मैंने कहाँ बानी वहाँ के केने बानी और हम चर्च बने कि यूजो करे नहीं अच्छा चलिए प्रणाम करते नहीं हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा आवा हो आवा हो कलाकार के मतलब
मतलब कि जब एगो व्यास गावे हाँ। तू सरका कलाकार के आमने सामने रह के चाहिए, हाँ। बैठे के चाहिए, हाँ। नजर में रहे के चाहिए। हाँ। बुलावा बोला नचनिया के बुलावा हमार कल उनको करना करना चाहिए। चलो छोड़ा दे आ तार टीका कोई ना छोड़ो नहीं तो हमार बूढ़ा व्यास नाम ना हाँ। भाई बड़ा व्यास व्यास। हमारा का ई व्यास कहता है चुतिया साला या ऐसे छड़ा बेहुदा इडियट नॉनसेंस कहीं का रात तो बड़ा फासला मारा बा जवन चाहे सैया वही के दवाई चला 5 दिन से बुझाएल हम बोलती ना लेकिन ऐसा व्यास ई बड़ा बाबू हमरा के मजबूर कर दिल बड़े ये मर्द त रहन भाई तहर त बढ़िया नाम बा अब हमरो नाम से केहू के खराब होई एगो हम बड़ा बाबू के एगो मंच पर बुलाई बा एगो माला दे दे जय हो जय हो आई हमरा के पैसा ना चाहिए रवा मंच पाई रवा आई आई 4 गो YouTube चैनल चलता बिहने सरा और नाम ना जिला जवार में हला हो गल तो फिर हमर सको रावा बाणा बाबू बानू इनकर नचनिया राणा बाबू अरे आई है ना राणे बाबू आई है ना आई हनुमान जी का मंच बा इतना सुंदर मंच इतना सुंदर एजा का पब्लिक बहुत सुंदर इतना सुंदर बाप रे बाप व्यवस्था बड़ा बाबू के नाम पर तने को ताली हो तो जाई ई नाव चलावे के होई जीवन भर चली ए महाराज हमार नाम कैसन बा बूढ़ा हमारा 17 और बढ़िया नु नाम बा बाणा बाबू जीवन भर चलाई ना जीवन भर नाव चली कोनो पप्पू भैया कोनो गलती ना बने है अच्छा हमरो नाम से केहू के होई बाउर नाम बूढ़ा हमार जवानी में नाम पड़ गई बूढ़ा लइकाइए में बूढ़ा हमार नाम पड़ गई हमारा इतना तो दिक्कत केहू के ना भइल हमार तो सदिए ना होत रहे बूढ़ा नाम सुन के ऊ तो कैसे तो है कर कृपा भइल त हमर बियाह करे ये समय हमरा घड़ी में 1:25 होखे वाला बा आई इतना अश्लील शब्द बहुत गंदा बात हम अपना जीवन में ना सुन रहे अंकल बाबा बाने नहीं जे बंदो आएं? बड़ा बेटियों मातारी देखता हां अपने से कले है जब माता बहन बेटी लोग भरल बा तब माने पर्दा में रहे के बा आई अपने बिना पर्दा भी हो गइले इनकर नचनिया तहरा लो भैया देखल हमारा के कितना गंदा इशारा करवे नु कहले भी नु हैं पहले एगो बात कहब सुनो हां अपना नचनिया के सलाह दो कि पहले बढ़िया कपड़ा पहनो कम से कम भर बाही के कपड़ा पहनो नृत्यांगना का मतलब का होला तने खड़ा हो आई देखो जल परी है ध्यान दे
नचनिया का मतलब जब भरी बाही के ब्लाउज होखे लहंगा होखे आई जान में जे ऐसन गंदा कपड़ा पहनले बिया माता बहिन लोग अरे महाराज जा सब लोग भरल बा हमरा देखे में लाज लागल राम राम यूट्यूब चैनल आई इतना मायक कोई बेचारा ई बड़ाई करता रहा रिमझिम है झाल बजावेली घिरिंग घिरिंग नाचेली का दो क्रिंग क्रिंग खाली का दो भ्रिंग भ्रिंग हाँ तब तक खात हुए तो बिगतो ये क्रिंग क्रिंग ना ना ठीक बा बे भैया पादे में पिड़िंग पिड़िंग रुको आतना ही बढ़िया नचनिया के बड़ाई करता लो बे मर्दे ऐसे पप्पू भैया ऐसे बड़ाई करता लो जो बुझाता जब अपना बहन के बड़ाई करता मैंने बुझाता जब लड़की देखावे खातिर आई वालो कहता जो देखी लड़की में कोनो कमी नहीं कोनो कमी नहीं है बहुत पढ़ल लिखल है लेकिन नक चिपुट बिया ते हमरा के लगा तेरे कुछ बोले बोलबे एगो बात कहो एक जाना नाम है जाना बोला तलो हाँ हाय जाना घरी हमनी के देश आजाद भइल अजाना घरी हमनी के देश के प्रथम प्रधानमंत्री बनले पंडित जवाहरलाल नेहरू उनकरा एगो विपक्ष में नेता बैठस जेकर नाम रहे राम मनोहर लोहिया विचार कर हमारा बात पर तो पार्लियामेंट में बात कहले कब 1969 में एगो बात कहले कि बर्बादे गुलिस्ता करने को सिर्फ एक ही उल्लू काफी है हमारा बात पर ध्यान दें मनबोध चाचा बर्बादे गुलिस्ता करने को सिर्फ एक ही उल्लू काफी है हर साख पे उल्लू बैठे हो तो अंजाम चमन का क्या होगा एकर मतलब भोजपुरी में इहे होई कि एगो बगीचा के बर्बाद करे खातिर एगो उल्लू काफी बा यदि मैं दाढ़ी पर खाली उरुए हो खसहरी तो बगीचा के हाल का हो अतना अब बताई हम इहे नु कने है कि भाई गहना पहनले बड़ो हे में लगौले बड़ो अब की पारी पैसा होता तो एगो हे में लगा तो कहत रे जे अपना आगना में देखी हम कितना चढ़ाई हम बबुआ हम अपना आगना में देखो तने हमारा लड़कवा के सियान हो जाए हाँ बबुआ देखो तनी कि तू कितना तिलक में गहना चढ़ावा तड़ो आहिन कर बाबू तो ठठेरे हमें ई कितना बर्तन चढ़ावत देखो इनके असब्यास गौनई के नरक में लेके चली गई राग रागिनी ताल मात्रा